दशम स्कंद गोपलीला त्रयोविंश अध्याय श्री शुकवाच कहती व्यासंक कुमार शुण राजनर सभर शरत ऋतु पूर्ण है हेमंत तेज प्रकाशिला हे कृष्ण आनंदे गोपपुरी जेते उपुजिले कुमारी हे कृष्ण भजने पुण्य फले रमिले वृंदावन स्थले ए तुल्य वयसी जुवा बेसे खोजती नाना खेल रसे ए तुल्य वयसी जुवा बेसे खेलती नाना खेल रसे ए हेमंत दक्षिण औसत संकल्प कले वन व्रत हविष भुंजी एक बारे दुर्गा पूजंती नदी तीरे ए घड़िए रात्र थाऊ नित्ये जमुना जानती तो सचिते ए स्नान करती पशी जले बालुका स्थापी नदी कूले ए पूजंती नाना द्रव्य घेनी जय शबद गीत ध्वनि ए पूजार अंते पादे पड़ी ध्याने बोलंती कर जोड़ी ए नमहि शंकर मूर्ति नंद कुमार दियपति अधिक बरे कार्य नाही प्रसन्न हुओ मते तुई 16 सहस्र गोप नारी बर भरिले नर हरि एकुआर एक न जानती मनरे भरिले श्रीपति कहती कृष्ण बर एउ ताहा भक्ति रे दिन जाऊ ए कृष्ण चरण भाव आसे तप साधिले एक मासे प्रभाते उठी गोप भाली आनंदे देई हुलहुली ए चालती जुत जुत होई मंगल नादे गीत गाई एक आरेके धरी कांदे हरि भावंती गीत नादे ए विविध मते परिहासे मिलिले जमुनार पासे ए वस्त्र पालटी कूले तोई जले पशिले गीत गाई आनंदे कि करिब अंत जहा रमिबे गोपीनाथ एक आरेक जल फिंगी जले बुड़ंती गोड़ छंदी ए बुड़ंती ए कुआरे धरी मुखे सिंचंती फुफु करी ए आनंदे हास्य परिहास जानिले प्रभु पितवास ए गोप बालक घेनी संगे मिलिले नदी तीरे रंगे कूले देखिले वस्त्र अछि पवने कहती आश्वासी ए शुण पवन मोर वाणी वस्त्र तु थुओ बेगे आणी तक्षणे प्रभु चक्रधर उठिले कदम्ब वृक्षर ए वस्त्र जे नदी तीरे तिला पवन बेगे उड़ी गला कदम्ब वृक्षे पड़े जाई देखी हसंती भावग्राही ए गोपाळे उठी वृक्ष डाले वस्त्र बांधिले माळे माळे ए बालके वृक्ष डाले ताई नाचंती कर ताली देई ए मुरली धुनि उच्च स्वर मध्य विजय दामोदर ए गोपी जे थिले जल मध्य कर्णे शुणिले वेणुनादे ए संभ्रमे छाड़ी जल केली वृक्ष को चाहती निरोली कहती वृक्षे दिशे किस देख गो दैव भविष्य एठाकू केमते ओइला बालक मेले नंद बोला ए केवले बने न थाई आज ओइला काई पाई ए केवले भल तो होइला बर तो आज हूँ सरिला केवले देख वृक्ष डाले अनेक उड़ई चिराले ए कूल को चाही से कहती मरण होइला ए घांती पालटा वस्त्र कूले नाही चकिबे चौदिग चाही ए कहती वस्त्र किणे गला एडे जे पवन बहिला उड़ी के बण दिगे गला लज्जा तो मरण बलिला ए किस करिबु आजु जले हेमंत भालंती विकले ए दास वस्त्र भावग्राही कहती गोपी को नाई ए पवन उड़ाइण नेला वस्त्र गोबने पड़ीला ए साउंटी वस्त्र आंबे आणी वृक्षे बांधिलु एई क्षणी ए जेबे तुम्बर होइला आंबर जसत रहिला जे जहा वस्त्र आसी निह शीतल जले गो न थाय शुणी चकिते गोप भाली कहती पड़िलु पांचाली एक आरेक मुख चाही कहती गाले हस्त देई केमते तरी जुबु आज मरणु बलिला गो लाज ए कृष्णर मुख को नाही कहती कोपवर होई पुअटु यशोदा कुमर पियर नंद महाखुड़ जानिलु एतो बड़ पण आंबर वस्त्र बेगे आण ए पकाई दिय बेग करी वृक्षु आंब पालटा साड़ी एडे नीलज पण तोर केवे शिखिलु दामोदर ए शुणी कहती चक्रधर ए बड़ अनीति तुम्भर जे प्राणी पर उपकारी ताहाकु पथे नेई मारी ए पवन नेउथिला बळे आणी बांधिली वृक्ष डाले ए तहिर फल मु पाइली वस्त्र जे तुम्बकु जाचिली ए मुत न कली परिहास तुम्बे तो मोहर विश्वास एबे गो वस्त्र आसी निय किंपा न जानी गाली दिय ए मोहर दे मिथ्या नाही असी कहती भावग्राही ए शुणी सानंद मन होई कहती कृष्ण मुख चाही तुअटु गोपपुरे सार बंधु बांधव आंबे तोर ए वस्त्र पकाई दिय तले पड़ुचु तोर पाद तले ए श्याम सुंदर तो चरणे सेवा करिबु दासी पणे ए तु जेबे न देबु पकाई कहबु कंस आगे जाई शुणी कहती यदुपति तुम्भे जय अज्ञान जुवती एबे कर गम उत्तर न जानी किंपा कोप कर जे जहा वस्त्र बाची निय नहेले राजा आगे कम ए कंस को किंपा मोर डर सदर मौला मोहर ताहाकु मोर भय नाही अन्याय न कली जे मुई
ଏ ବସ୍ତ୍ର ପବନ ନେଉଥିଲା ଆଣିବା ଦୋଷ ମୋଇଲା। ଏକଥା ତୁମ୍ଭକୁ ଯୋଗାଇ ଧର୍ମ ତ ଅଛି ନା ନାହିଁ। ଏ କୃଷ୍ଣର ବଚନକୁ ଶୁଣି କହନ୍ତି ଗୋପର ତରୁଣୀ। ଏ କଣ୍ଠ ପ୍ରମାଣ ଜଳେ ତାଇ ଶୀତେ କମ୍ପନ୍ତି କୃଷ୍ଣ ଚାହିଁ। ଏ ହରିକି ଜିଣି ନ ପାରିଲେ ନିର୍ଭୟ ଲଜ୍ଜା ଉପେଖିଲେ। ଏ ଜୋନି ଆଚ୍ଛାଦିବେନି କରେ ତୀରେ ଉଠିଲେ ଲାଜବରେ। ଏ ଦୟା ସାଗର ନର ହରି ବୃକ୍ଷର ଡାଳୁ ବସ୍ତ୍ର ଫେଡ଼ି। ଏ ପାଲଟା ବସ୍ତ୍ର କରି କାନ୍ଦେ ବୃକ୍ଷୁ ଓହ୍ଲାଇଲେ ଆନନ୍ଦେ। ଏ ଗୋପୀଙ୍କ ଦୁଃଖ ଭାଗ ଚାହିଁ ହସି କହନ୍ତି ଭାବଗ୍ରାହୀ। ଏ ବିଭତ୍ସ ହେବା କି ଉଚିତ ବିଶେଷ କରିଅଛ ବ୍ରତ। ଏ ବଡ଼ ଅପରାଧ ହୋଇ ନରକେ ପଡ଼ିବଟି ଯାଇ। ଏ ଦୋଷ ନଥାଉ ତୁମ୍ଭର ଦେବଙ୍କୁ ନମସ୍କାର କର। ଏ ଶୁଣି ଚକିତ ଗୋପବାଳୀ ହସିଣ ଦିଅନ୍ତି କର ତାଳି। ଏ କପାଳେ ଦେଇ ଏକ କର ନ ମିଳେ ଦେବଙ୍କ ପୟର। ଦେଖି କହନ୍ତି ଯଦୁପତି ଏ ବଡ଼ ତୁମ୍ଭର ଅନୀତି। ଶାସ୍ତ୍ର ଶୁଣିଲା ତୁମ୍ଭ ନାହିଁ ମୁଁ ତାହା ଅଳପେ ଜାଣଇ। ଶୁଣ ଗୋ ନାରୀ ଏକ ଚିତ୍ତେ ବିପ୍ରେ କହନ୍ତି ବେଦ ମତେ। ଯେ ଦେବ ଗୁରୁ ଏକ କରେ ନମନ୍ତି ଅଜ୍ଞାନ ବ୍ୟବହାରେ। ଛେଦି ପକାଇ ଯଦି କର ସେ ଅପରାଧୁ ହୋଇପାର। ଏ ନହିଲେ ଯେତେ ଜନ୍ମ ହୋଇ କର ଯୁଗଳ ତା ନ ଥାଇ। ଶୁଣି କୁମାରୀ ରସଭର କପାଳେ ଦେଇବେନି କର। ଏ ଦେବକୁ ନମସ୍କାର ଦହି ଦେବଙ୍କୁ ନମସ୍କାର ବହି ଦେଖି ସାନନ୍ଦ ଭାବଗ୍ରାହୀ। ଏ ନିର୍ମଳ ଚିତ୍ତ ତାହାଙ୍କର ଜାଣିଲେ ପ୍ରଭୁ ଦାମୋଦର। ଏ ଗୋପୀଙ୍କ ଭାବେ ତୋଷ ହୋଇ ଯେ ଯାହା ବସ୍ତ୍ର ଦେଲେ ନେଇ। ଗୋପୀ ଯେ ପିନ୍ଧି ନିଜ ବାସ ଆନନ୍ଦ ମନେ ହସ ହସ। ଏ ଦେବତା ପୂଜାର ବିଧାନେ କୃଷ୍ଣକୁ ବରିଛନ୍ତି ମନେ। ଏ ଲାଜେ ରହିଲେ ମଥା ପୋତି କୃଷ୍ଣକୁ ଚାହିଁ ନ ପାରନ୍ତି। ଜାଣିଲେ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ଗୋପୀଙ୍କି କହନ୍ତି ବଚନ। ଏ ହସି କହନ୍ତି ଜନାର୍ଦ୍ଦନ ମୁହିଁ ଜାଣିଲି ତୁମ୍ଭ ମନ। ଯାହା ମାଗିଲ ଦିଅ ପୂଜି ସେ କଥା ଅଛଇ ମୁଁ ହେଜି। ମୁହିଁ କରିବି ତାହା ସତ୍ୟ କହନ୍ତି ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ। ଯାଚିତ ମୋର ତହିଁ ଥାଇ ଜନ୍ମ ମରଣ ତାର ନାହିଁ। ଏ ବାଜିଲା ଧାନ୍ୟରୁ ଯେ ସନ ଅଙ୍କୁର ନ ଜନମେ ପୁଣ। ଏ ବୃନ୍ଦାବନେ ରାତ୍ରେ ଥାଇ ତୁମ୍ଭକୁ ରମିବି ଯେ ମୁହିଁ। ଏ ସଂକଳ୍ପ କଲ ବ୍ରତ କରି ହସି କହନ୍ତି ନର ହରି। ହେମନ୍ତ କୃଷ୍ଣ ଆଜ୍ଞା ପାଇ କନ୍ୟା ଯେ ଗଲେ ତୋଷ ହୋଇ। ଏ ଗୋବିନ୍ଦ ପାଦେ ଚିତ୍ତ ଥୋଇ ମିଳିଲେ ନିଜ ଘରେ ଯାଇ। ଏ ଗୋପାଳ ମେଳେ ଦାମୋଦର ଗାଈ ଚରାଇ ଗଲେ ଦୂର। ଏ ନିଦାଘର ଭିତଳେ ଲାଗି ପୋଏ ହୋଇଲେ ଦୁଃଖ ଭାଗି। ଚରାନ୍ତି ଗୋରୁ ଗୋପବାଳେ ଶୀତଳ ଛାୟା ବୃକ୍ଷ ତଳେ। ଏ ବୃକ୍ଷକୁ ଚାହିଁ ଦାମୋଦର କହନ୍ତି ଗୋପଙ୍କ ଆଗର। ଏ ସ୍ତୋକ କୃଷ୍ଣ ମିତ୍ର ମୋର ସୁଦାମ ଅର୍ଜୁନ କୁମର। ଏ ବୃକ୍ଷ ବିଶାଳ ଦେବରଥ ଦେଖ ଏ ବୃକ୍ଷଙ୍କ ମହତ। ଏ ପରେ କରନ୍ତି ଉପକାର ସୁଜନ ପ୍ରାଣିକ ବ୍ୟବହାର। ଶୀତ ବରଷା ଗ୍ରୀଷ୍ମ ଦୁଃଖ ସହି ଆମକୁ ଦିଅନ୍ତି ସୁଖ। ଏ ଧନ୍ୟ ଜୀବନ ଏହାଙ୍କର ସାଧନ୍ତି ପ୍ରାଣୀ ଉପକାର। ଏ ସୁଜନ ଘରେ ଯେନେ ଯାଇ ଅତିଥି ନିରାଶ ନୁହଇଁ। ପତ୍ର କୁସୁମ ଫଳ ଛାଇ ମୂଳ ବକଳ ଦାରୁ ଦେଇ। ଏ ଜାର ଅଙ୍ଗାଳ ଭସ୍ମ ଅଠା ଘରର ସଜବାଡ଼ କଣ୍ଟା। ଏତେ ପ୍ରକାରେ ସେବା କରି ନିତ୍ୟ ଯେ ପର ଉପକାରୀ। ଏହାଙ୍କ ପ୍ରାୟ ଯେବେ ହୋଇ ସଂସାର ମଧ୍ୟରେ ଯେ ଥାଇ। ମନ ବଚନେ ଧ୍ୟାନ କରି ଯେ ପରେ ହୁଏ ଉପକାରୀ। ଦିନ ହରନ୍ତି ଦୁଃଖ ସୁଖେ ସେ ଧନ୍ୟ ଇହ ପର ଲୋକେ। ପୁଷ୍ପ ପଲ୍ଲବ ଦଳେ ଫଳେ ତରୁଙ୍କ ନବ ଶାଖା ତଳେ। ଏ ଗୋରୁ ଗୋପାଳ ଘେନି ସଙ୍ଗେ ମିଳିଲେ ଯମୁନାର ଲାଗେ। ଶୀତଳ ଜଳ ପାନ କରି ବୃକ୍ଷର ତଳେ ନର ହରି। କୃଷ୍ଣକୁ ଚାହିଁ ଗୋପବାଳେ କହନ୍ତି କ୍ଷୁଧାର ବିକଳେ। ସେ ରାମ କୃଷ୍ଣ ପାଦେ ଚିତ୍ତ କହି ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାଂ भाष्यम दशम स्कंदे वस्त्रहरणे नाम त्रयोविंशोऽध्यायः। बोलानंदे कवार हरि हरि बोल।